किस्सा है हीर रांझे का, मौका हवाला वो बताया जाता है। आदरणीय प्रेमी सज्जनों, बताया जाता है कि जब हीर का निकाह उस अटखेड़ा के अखन बादशाह के साथ में हो जाता है, हीर ने 3 दिन का वादा करके उस रांझे पाली से चली जाती है। कहती है कि तू चिंता मत करना, मैं 3 दिन में वापस तेरे पास आ लूंगी। लेकिन जैसे ही हीर की विदाई होती है तो रांझा इस बात को सहन नहीं कर पाता है। उसके वैराग में कान पड़ा लिए अर जोगी का बाणा ले लिया अर हीर ने ढूंढण ताईं अटखेड़ा की सीमा में चला जाता है कि शायद यहीं कहीं हीर मिल जाए। अपनी ससुराल में पाणी वाणी लेण आ रही हो तो कुएं पे, जहां पे लुगाइयां पाणी भरती हैं कुएं पे, अर कुएं के चौगरदे ने घूमे कि पता नहीं कौन से घूंघट में हीर छुपी हो। जब उन लुगाइयों ने रांझे को देख्या, बड़ी सोणी सूरत है, अक बाबा बणन जोगी उम्र ते कोनी, पर इस उम्र में अर फकीरी बाणा, कान पड़ा रखे, काचे कान है, खून टपके कानां तै, न्यू कहण लगी, रे मोडे, और के विचार लागे हैं, तू साधु बणन का तो कोन्या। जब उस रांझे का त्योर देख्या उन लुगाइयों ने, तो यहाँ की कल्पना कवि की क्या चलती है, आइए क्या कल्पाता है, सुनिएगा। दिल से धन्यवाद है। आइए, वो कुएं की पणिहारियां उस रांझे पाली ने जो जोगी के भेष में, उसे क्या कहती है, ये सुनिए। वो बोली कुएं पे लुगाइयां धोरे। और यो काम के फकीर का। अरे न्यू कहण लगी, ओ मोडे, हमने नहीं लगता तू साधु है। क्या बात है? अक जो तेरे बीमारी है ना, वो तेरी आंखां ते साफ पता चले है। तू कोई फकीर वकीर नहीं है। हाय फिरे सै भकाया मोडे, चौकस की शरीर का, चौकस की शरीर का। अरे कुएं पे लुगाइयां धोरे, कुएं पे लुगाइयां धोरे। काम के फकीर का, फिरे सै भकाया मोडे, चौकस की शरीर का, चौकस की शरीर का। ओ भाई जॉनी। दिल से 500 रुपए हमारे, ये 1000 रुपए का पुरस्कार हमारी टीम के लिए त्यागी डेयरी सुबोध त्यागी जी की तरफ से 1000 रुपए का पुरस्कार है। और जो श्रोता हैं, आया है जियो, आपस में पणिहारी बात करण लागी, न्यू कहण लागी, बेबे, तने या बात क्यों कही कि कौन सी अक फिरे सै भकाया मोडे चौकस किसे बीर का, किसी बीर की खटक लागी है और जोगी का बाणा ले लिया, इसा क्यों? न्यू कहण लगी, मैं बताऊंगी। जब आदमी इश्क के जंजाल में फंस जा है तो के के हालात हो जाया करे। पहली कली का हवाला के लिखा वाला। बेटा। मैं बताऊंगी तेरे भीतरले में के है। अगर जब लुगाई गेला इश्क हो जा, ते आदमी किसा हो जाया करे। के लिख्या? न्यू कहण लागी, मैं बताऊंगी तेरे जी में के रासा बन रहा है। अगर जब इश्क हो जाता है किसी से, तो मैं बताऊंगी। के लिखा दूसरी बात का हवाला? ओ दिखे सै, दिखे सै या तेरे ना की दुनिया उजड़गी, मिलके लुगाई कोई तेरे ते बिछड़गी, तेरे ते बिछड़गी, तेरे ते बिछड़गी। आए इश्क की, इश्क की लगन लड़के बिलखे में पड़गी। कर लिए पहचान बाबा, जे नजरां में चढ़गी, जे नजरां में चढ़गी, जे नजरां में चढ़गी। बता बात के बिगड़गी रे बन के, बात के बिगड़गी बन के। यो खेल सै तकदीर का, फिर सै बता मोटे, जो कस की इस बीर का, जो कस की इस बीर का। हाय, न्यू कहण लगी, पहचान लिया। पहचान लिया। मेरा आगी समझ में तू कौन है? कौन है? बता दे। मेरे आगी पहचान में तू कोई साधुवादी नहीं। इस साधु के भेष में तू सुवादु है। ओए होए। अरे ओ मोटे, तीसरी बात का हवाला, वो जो कुएं की पणिहारी थी, क्या कहती है? आइए। क्या कहती है? ओ देख के, देख के ढंग ढाल तेरा नजरों से पहचान लिया, भगवा बाणा करके पर्दा पाप का क्यों तान लिया? पाप का क्यों तान लिया? पाप का क्यों तान लिया? चाहता ना जीना क्यों तने मन में मरना ठान लिया? पाणी का ते ओढ़ा मोटे न्यू है तन्ने आण लिया, न्यू है तन्ने आण लिया, न्यू है तन्ने आण लिया। इब जाण लिया हमने ओ मोटे, जाण लिया हमने ना तू जिसाया शरीर का, धीरे से बताया मोटे। जो कस के इस बीर का, जो कस के इस बीर का। आइए, चौथी बात का हवाला। कवि की कल्पना कहती है, जब वो कुएं की पणिहारियां कहती हैं, कहती हैं कि मोटे, वैसे तो तने जोग लिया है, किसी गुरु रूप लिया होगा समझदारी ते, लेकिन एक छोटी सी बात है, अगर तेरी समझ में आ जाए तो या जिंदगानी है ना, बड़ा अनमोल रतन होया करे, बार बार नहीं मिल्या करे। 84 लाख का फेरा काटने के बाद ये मनुष्य जो जन्म मिलता है, तो न्यू ही व्यर्था नहीं खोना चाहिए। सोच समझ के जी ले, ना तो पता नहीं अगले जन्म में के बनेगा। ओ बात सै